सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सादगी के साथे लोग अपन अपन घर में मनौलन बकरीद। बकरीद परब के लेके शहर से गांव तक सुरक्षा के पुख्ता इंतजाम करल गेल। किसान सभे के जंतर मंतर पर प्रदर्शन करे के सशर्त इजाजत भेटा गेल। रोज 200 किसान 6 घंटा तक प्रदर्शन करतन। ओने सिद्धू बॉर्डर पर सख्ती बरतल जा रहा है। आकाश मिसाइल के नया संस्करण के परीक्षण कैल गेल। ई मिसाइल के मारक क्षमता 60 किलोमीटर तक है। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 40,015 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में कोरोना से मरे वाला के संख्या 3,998 तक पहुंचल है। बिहार सरकार ई बात के ऐलान कैलक है कि अब हर प्रखंड में वेंटिलेटर से लैस एगो एम्बुलेंस तैनात करल जाए। पंजाब में कांग्रेस अध्यक्ष नवजोत सिंह सिद्धू के घरे जुटल कांग्रेस के 62 गो विधायक। नाश्ता पर पकल सियासत के खिचड़ी। गृह मंत्री अमित शाह कहलका है कि कर्नाटक में नेतृत्व परिवर्तन न कैल जाए। बीएस येदियुरप्पा रहतन कर्नाटक के मुख्यमंत्री। शहीद दिवस पर बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलन कि जबले भाजपा के सत्ता से बाहरे न कर देवही तबले खेला जारी रहत। वो महागठबंधन बनावे के बाद भी कैलन। बिहार में बालू भंडारण पर धांधली के आशंका जतावल गेल है। मंत्री जनक राम कहलन कि कार्रवाई करल जाए। बिहार में अब सब तरह के परीक्षा लेवे के छूट भेटा गलक। उम्र कैद के सजाए काटित बिहार के अलगे अलगे जेल से 38 गो कैदी के रिहा कर देवल गए। पुरी में 200 किलो के सोना के गहना से सजावल गेलन भगवान जगन्नाथ, बलभद्र और सुभद्रा। चीन के हेनान प्रांत में 1000 बच्छर में सबला बेसी बारिश रिकॉर्ड कैल गेल। पिछलका 24 घंटा में 457.5 मिलीलीटर बारिश रिकॉर्ड कैल गेल। 25 आदमी के मौत के खबर है। तब वहां सेना के तैनाती भी कर देवल गेल है। उन्हें जर्मनी में बाढ़ से भारी तबाही होल है। अब ले 171 आदमी के मौत के खबर है। तब कितने आदमी लापता बतावल जा रहा है। अमेरिका के कैलिफोर्निया के जंगल में लगल आग बूते के नाम न ले रहा है। उल्टे जंगल के आग से जो धुआं निकल रहा है वो रिहायशी इलाका में फैल रहा है। साउथ कोरिया में तेजी से गोड़ पसार रहा है कोरोना। हज में पहिल बेर महिला पुलिस के तैनाती कर देवल गए। मालूम हो कि ई बेर हज में स्थानीय लोग भाग ले रहा है। बकरीद के मौका पर शहीद भगत सिंह युद्ध ब्रिगेड के सदस्य मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में कैलन रक्तदान। गया जिला के 21% हेल्थ वर्कर त 34% फ्रंट लाइन वर्कर के कोरोना वैक्सीन के दूसरका डोज अबले न लगावल गेल है। गया रेलवे स्टेशन पर लाल कुल्ली सभे के बीच बांटल गेल राशन कार्ड। लोहिया समाजवादी विचारक डॉक्टर मुद्रिका प्रसाद नायक के बुद्ध कालीन भारत का सामाजिक जीवन किताब के प्रकाशन लेल राजभाषा विभाग से 87,250 रुपया के अनुदान भेटलक है। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका वनडे में ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडीज के 133 रन से हरा दिलक। टी20 मैच में इंग्लैंड पाकिस्तान से 2-1 से सीरीज जीत लेलक। टोक्यो ओलंपिक में सबला कम उम्र 13 बच्छर के एथलीट स्काई ब्राउन इबेर भाग ले रहा है। टोक्यो ओलंपिक के उद्घाटन में 6 गो भारतीय अधिकारी के भेटायल है मौका। ऑस्ट्रेलिया के ब्रिस्बेन में खेलल जाए 2032 के ओलंपिक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि बिहार में मानसून धीरे धीरे कमजोर पड़ रहा है। उन्हें मुंबई में भारी बारिश के आशंका जतावल गए है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कैकन बार हाथ निमन से धोते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।